सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विधानसभा में मुख्यमंत्री नीतीश कुमार आउ स्पीकर विजय कुमार सिन्हा के बीच होयल तीखा नोकझोंक। राजस्व भूमि सुधार मंत्री राम सूरत कुमार कहलका कि मठ मंदिर के जमीन जौन बेचल गेल हे ओकरा फिर से वापस लेल जायत। आज 15 मार्च विश्व उपभोक्ता दिवस हे। एगो पोस्टमैन राज बहादुर 20 पैसा लेल 10 बच्छर तक कोर्ट कचहरी में लड़लन लड़ाई, आखिरकार उनका भेटायल जीत। देश भर में 12 से 14 बच्छर के लइकन के कल से लगावल जायत कोविड के टीका। खाए पिए के चीज पर दाम बढ़े से महंगाई 8 महीना में सबसे ऊपरे पहुंच गलक हे। बिहार में दूध उत्पादन 115 लाख टन तक पहुंच गलक। प्रति व्यक्ति दूध के उपलब्धता बिहार में 300 ग्राम प्रतिदिन है। अब सिख यात्री सभे कृपाण लेके हवाई यात्रा कर सका था। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 20वां दिन है। रूस यूक्रेन के कैकन शहर पर दाग रहल है गोला। सड़क दुर्घटना में 5 गो भारतीय छात्र के मौत कनाडा में हो गलक। यूक्रेन पर हमला के खिलाफ रूस में हो रहा है लड़तरिये प्रदर्शन। विधान परिषद चुनाव लेल गया जी में कल मनोरमा, नागेंद्र और सत्येंद्र अपन पर्चा दाखिल कैलका। पुरान पेंशन के लेके ईस्ट सेंट्रल रेलवे कर्मचारी यूनियन कैलक प्रदर्शन। गया सेंट्रल जेल में भेटायल मोबाइल, चार्जर और बैटरी। गया मगध मेडिकल कॉलेज में बनावल जा रहा है कैदी सभे लेल 20 वार्ड वाला कैदी वार्ड। अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथे दोसर का day and night test match में भारत श्रीलंका के 238 रन से हरा के सीरीज पर कब्जा जमा लेलक। भारत के अपन देश में इलकतरीय 15वां सीरीज पर कब्जा है। श्रीलंका के कप्तान दिमुस करुणारत्ने ई अपन मैच में बनौलन शतक। श्रेयस अय्यर के आईसीसी फरवरी महीना के श्रेष्ठ खिलाड़ी चुनल है। महिला विश्व कप में दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के हरा दिलक। दक्षिण अफ्रीका के इलकतरीय तीसरा जीत है। उन्हें रणजी ट्रॉफी में नागालैंड के खिलाफ झारखंड बनौलक रिकॉर्ड 880 रन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से साफ सुथरा है। दिन में गर्मी है, रात के ठंडा है। ये ठंडा और गर्मी के मौसम से बचते। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।